पहले के भजन में आज के भजन में बड़ा अंतर हो गया बा। पहले के औरत मेहरारू जब पूजा पाठ करी जात लिए तो बड़ा सुंदर सुंदर गीत गावत लिए जा अजान तनी का रला किने में आके डार हमैया अरला लेकिन आजकल के लड़की जींस पैंट टी शर्ट पहन ले तरी सजा के दुर्गा जी के मंदिर पे कहते सर हेलो दुर्गा मामा मैं जा रही हूँ एनिमल देखने उधर से आऊंगी ना तो तेरे को भी फूल दे दूंगी। अब ले नहीं हिलते हिलते गए हिलते हिलते चल गए कहाँ कहले पड़ी ऐसा नहीं पूजा करे तरी से तबे ना भूकंप पावता जी जेकर काम हो ठीक से नहीं खे करत। लेकिन आई एगो हनुमान जी के लास्ट 2 लाइन के भजन भाई हमारे भाई टप्पू जोगीलाल चली भाई के तरफ से पुरस्कार भगवान से प्रार्थना शुभकामना खाते कि तारा घर में हर 6 महीना पर 2 गो लड़का हो जा सब ना 6 महीना पे 1 हो नहीं मान के चलो जी अगर नहीं हो तो गांव भर में बहुत सारे लोग हो सहारा ले ली हा एगो घर बनावे खातिर जब ज्यादा लेबर लाग सकता तो लड़का हो खातिर 20-25 आदमी लगी तो 6 महीने में हो जाए ध्यान देवे तो हो जाए ना तो बाकी तो हमरा लगे हो हम तरह का उपाय पता है बस वही हनुमान जी अरे कि धोते हलुलाभ सा डब से नहार के कि पाता लगवला जाके अरे कि पाता लगवला तू तो समुंदर में जाके कि पाता लगवला तू तो समुंदर के पान के खुश भइल जान की पाके हनुमान खुश भइली जानकी पाके हनुमान के हो पाता लगवला जाता हो समुंदर के पान के खुश भइल जानकी पाके हनुमान के खुश भइल जानकी पाके हनुमान के चलिए बीएसएफ बबलू ठाकुर खोरी कला चलिए भाई की तरफ से पुरस्कार चलिए राहुल यादव पिंटू यादव गढ़वा भाई की तरफ से बहुत पुरस्कार भगवान से प्रार्थना शुभकामना गाती भक्त कहता लंका में ए बाबा है ना सटी लोग है ना हटिए सीधा सीधा हटिए कुर्सी ले लीजिए लंका में
लंका में जाके लंका जरवला सीता माता के पता लगवला सीता माता के पता लगवला जय भानु राम प्रवेश गुप्ता रमना भाई की तरफ से पुरस्कार। भक्त कहता और की सहारा ही पवला हो सहारा ही पवला तू दया अपमान के खुश भइल जान की पाके हनुमान के खुश भइल जान की पाके हनुमान के भिखारी तारा खाती जने करा पहले काम कैला हो तनी निमन बजौला तू दिलवे जीत लेला हमार भक्त कहता अजित हाल चलता करे गुहार हो अखिलेश खेसारी पा दे दो न प्यार हो अखिलेश खेसारी पा दे दो न प्यार हो कि कृष्णा बेदर्दी रहे कृष्णा बेदर्दी रहे तोहरा के मान के चला तो खुश भइल जान की अरे पाके हनु खुश भइल जान की